की जय। साईं लहणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरुअड़ी प्यारी साध संगत सभी के ओम शांति। हली रसोई कमारे बाबा सत्संग में। हली रसोई कमारे बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नरंग में। बाबा सत्संग में बाबा नरंग में। हली रसोई कमारे बाबा सत्संग में। हली रसोई कमारे बाबा सत्संग में। सत्संग मानने के ही भाषा। सत्संग मानने के ही भाषा। जहाँ मेरे रहे धन का भाषा। जहाँ मेरे रहे धन का भाषा। व्यापी सखत हजार बाबा सत्संग में। व्यापी सखत हजार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नरंग में। सत्संग में बाबा नरंग में। हरि रसोई कमारे बाबा सत्संग में। हरि रसोई कमारे बाबा सत्संग में। आप अंदर साजे को लाए। आप अंदर साजे को लाए। कदम तेरे हटे तो खाए। कदम तेरे हटे तो खाए। हिया अवध हारे बाबा सत्संग में। हिया अवध हारे बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नरंग में। सत्संग में बाबा नरंग में। हरि रसोई कमारे बाबा सत्संग में। हरि रसोई कमारे बाबा सत्संग में। योगी आयो सोई शरणो। योगी आयो सोई शरणो। भूत कपट मां कुछ न करनो। भूत कपट मां कुछ न करनो। गरीब अधिकार बाबा सत्संग में। गरीब अधिकार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नरंग में। सत्संग में बाबा नरंग में। हरि रसोई कमारे बाबा सत्संग में। हरि रसोई कमारे बाबा सत्संग में। ओम नाम देवी आए। ओम नाम देवी आए। सब देवी पार पहुँचाए। सब देवी पार पहुँचाए। केवट बनो करतार बाबा सत्संग में। केवट बनो करतार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नरंग में। सत्संग में बाबा नरंग में। हरि रसोई कमारे बाबा सत्संग में। हरि रसोई कमारे बाबा सत्संग में। जय जातारव कुबेरी समारव। जय जातारव कुबेरी समारव। राजकोट शहर में दया दुलारव।
सत्संग में बाबा इन रंग में वाह सत्संग में बाबा इन रंग में हलिया चोर कबार बाबा सत्संग में हलिया चोर कबार बाबा सत्संग में। बोल सतगुरुदेव भगवान की जय। ज़िंदगीअ जे मक़सद खे तॾहिं हासिल करे सघंदे जॾहिं गुरु शब्द जो हमेशह सिमरन कंदो रहंदे। त ज़िंदगीअ जे मक़सद खे हासिल करे सघंदासीं, जिते असांखे वञिणो आहे मंज़िल ते त पहुची सघंदासीं जॾहिं गुरु शब्द जो अभ्यास सिमरन माना सदाई कंदा कयूं त पोइ मंज़िल ते पहुची वेंदासीं। ॿुधायां पई त भई ख़ाली प्रार्थना भॻवान खे न कयो, ध्यानु बि ज़रूरी अथव। प्रार्थना में भॻवानु असांजी ॿुधंदो आहे ऐं ध्यान में असां भॻवान जी ॿुधी सघंदा आहियूं। ॻाल्हाईंदो आहे न अंदरियों जेको आवाज़ु ईंदो आहे। नाम जे अभ्यासीअ खां बुराई न थींदी आहे। न ई थींदी न, जेको नाम जो अभ्यासी हूंदो 24 कलाक नाम में रतो पियो हूंदो, नाम जपींदो, सिमरन कंदो, गुरु शब्द जो अभ्यास कंदो, त उन खां बुराई कीअं थींदी? हू 24 कलाक सुजाग रहंदो आहे, पंहिंजे मन ते पहिरो पियो ॾींदो आहे, जेको नाम जपींदो आहे। पाण बि पंहिंजे मन पाण बि पहिरो ॾींदो आहे, पोइ उन जे मथां सतगुरू बि पहिरो ॾींदा आहिनि। सतगुरु पंहिंजो पहिरो मूं ते पाण ॾिजांइ, जे मां भुलियल आहियां त मुंहिंजी संभाल कजांइ, त पोइ हू कंदो। असां पहिरियों पंहिंजी पाण कयूं त हीअ जीव सुखनि जे सागर मालिक जी अंश हूंदे बि ईश्वर में विश्वास न रखण सबबि दुखनि जे सागर में गोता खाई रहियो आहे ऐं अज्ञानवश संसारी झूठनि पदार्थनि में सचे अविनाशी सुख जी आश रखी वेठो आहे। मगर जेसिताईं मन खे प्रभु चरणनि में लीन न कंदे तेसिताईं उन परम आनंद यानी सचे सुख खे हासिल करे न सघंदो। ईश्वर जी अंश हूंदे बि असां भुलिजी था वञूं पिया। झूठे संसार खे सच सम्झी वेठा आहियूं, भई हिन मां असांखे सुख मिलंदो, पर सुख हिन में आहे कोन, हिन में असां भुलियल आहियूं। जेसिताईं हुनखे न सिमरींदासीं, हुन जो ध्यानु न कंदासीं, तेसिताईं सुख कोन मिलंदो। सुख आहे ई नाम में, दुनिया में सुख आहे छा? दुनिया में आहे दुख, धोखो, धोखेबाज़ आहे दुनिया। उन में असां बि अची वियासीं, पाण बि सभु ईअं आहियूं, सभिनी खे पंहिंजी लॻी पई आहे, बसि पंहिंजे स्वार्थ लाइ था जीअनि। जेसिताईं हिक ॿिए में स्वार्थ हूंदो तेसिताईं वणंदो साम्हूं वारो माण्हू। जॾहिं उन मां सम्झंदासीं हाणे हिन मां कमु नथो थिए त पोइ बसि छुटो। अहिड़ा आहियूं असां। त जेसिताईं दुनिया में रहंदे हूंदे बि असां हुनखे न जपींदासीं नी, तेसिताईं असांजो उद्धार न थींदो। दुनिया को छॾणी कोन्हे, हिन में रही करे ई असांखे कमाइणो आहे, सची कमाई हथ करणी आहे, गृहस्थ में रही करे। दुनिया में रहंदे बि माता हरीअ खां मुंहुं नथो मटिजे, ॾिसी ही दौर दुनिया जा मुंहनि खां मुंहुं नथो मटिजे।
जीअं साहिब चई विया आहिनि गुरू नानक पंहिंजे माउ खे, उहे त खणी पाण भॻवान हुआ, अवतार वठी आया हुआ, असां उन्हनि जहिड़ा त कोन थींदासीं, पर उन्हनि जे ॾिनल रस्ते ते त हलूं, उन्हनि जा ॿार त चवाइजऊं, अहिड़ा त थियूं। थोरो थोरो कंदा अचूं। पुड़ीअ पुड़ीअ तलाव चवंदा आहिनि न, पुड़ीअ पुड़ीअ तलाव भरजंदो आहे। थोरो थोरो असां कंदा ईंदासीं न त आख़िर मंज़िल ते पहुची वेंदासीं। हिमत कंदासीं न ऐं महिनत कंदासीं त सभु थी वेंदो। झिरकियुनि वारो ॿुधल अथव न, जो झिरकीअ जा ॿचा समुंड खणी वियो छोलीअ में, त झिरकी चए थी अॼु मां हिन समुंड खे सुकाईंदमि, मुंहिंजा ॿचा छो खणी वियो आहे। त हुन चांच में तुर तुर ईअं पाणीअ जो पुड़ो पुड़ो कढी ऐं ॿाहिरि हारे पई अचे, त हिकिड़ो ॿियो पखी आयुसि, चईंसि छा थी करे, चईंसि मां अॼु हिन समुंड खे सुकाईंदमि। चईंसि तूं समुंड खे कीअं सुकाए सघंदीअं, किथे विशाल समुंड, किथे तूं हेॾड़ी समुंड तोखां कीअं सुकंदो। त झिरकी चएसि थी करणी हुजई त मुंहिंजी मदद कर, बाक़ी सलाह न ॾे, साथ ॾियणो हुजई त ॾे। त हू बि गॾु पखी वियो, उहो बि ऐं पुड़ो पुड़ो खणी ऐं ॿाहिरि पियो विझे, वरी ॿिया पखी आया, ईअं कंदे कंदे हज़ारे पखी थी विया, सभु पाणीअ जो पुड़ो पुड़ो खणी ॿाहिरि पिया उछलनि भई असां अॼु समुंड सुकाईंदासीं। ऐं पखियुनि जो राजा जेको गरुड़, उन ई ॾिठो त हे पखी छा था कनि, त उन्हनि खे चए थो, गरुड़ राजा चएसि थो त तव्हां हे छा था कयो। चईसि असां अॼु समुंड सुकाईंदासीं, हिन झिरकीअ जा ॿचा खणी वियो आहे समुंड। त चईसि तव्हां समुंड कीअं सुकाए सघंदव, थोरो वीचार त कयो नी। त चईसि उन्हनि खे बि चवनि था पखी त साथ ॾियणो हुजई त ॾे, बाक़ी सलाह न ॾे। ज़रूरु चई चवनि त सच था, मां बि वञा, मां राजा आहियां पखियुनि जो, झिरकीअ जा ॿचा माना मुंहिंजा ॿचा थिया, मुंहिंजी प्रजा आहे न सभु पखी। गरुड़ जो वञे थो त नारायण भॻवान थो निकिरी अचे, भॻवान थो चएसि गरुड़ काॾे थो वञे, उन जो बि वाहन आहे न नारायण भॻवान जो गरुड़। चईसि मां वञा थो समुंड सुकाइण। चईसि समुंड कीअं सुकाए सघंदे, त गरुड़ बि भॻवान खे चएसि थो तोखे साथ ॾियणो हुजई त ॾे, न त सलाह न ॾे। हू झिरकीअ जा ॿचा खणी वियो आहे त असां चुप करे वेही रहूं। भॻवान चईसि चङो भला हल, मां बि तो हलाए, मां बि तो साथ ॾियां। आयो जो भॻवान समुंड खे सुकाइण, त समुंड ॾकी वियो। चई हाणे त मुंहिंजो वारो ई कान ईंदो, हे त सुकाए छॾींदो, भॻवान जे अॻियां छा आहे, उनजे अॻियां त कुझु कान्हे। आयो झिरकीअ जा ॿचा खणी ॿाहिरि, चईसि मूंखां भुल थी वई आहे, मूंखे माफ़ु करां वठि। त सख़्तु महिनत करण सां सभु थी सघंदो। मुंहिंजा बच्चा बच्चा मुंहिंजा ॻोड़ी में त पवंदई समुंड चयो क़बर किनी घोड़ थी लाई, समुंड चयो क़बर किनी घोड़ थी लाई, बच्चा तुंहिंजा किथे ॻोल्हिया मथो थी खाई, बच्चा तुंहिंजा किथे ॻोल्हिया मथो थी खाई, मूंखे कहिड़ी ख़बर मरी विया जा बच्चा, ओ विया जा बच्चा, समुंड किन ॿोड़ जितो मुंहिंजा बच्चा, ओ मुंहिंजा बच्चा, बच्चा मुंहिंजा ॿोड़ींदे त पवंदई अचा, ओ पवंदई अचा। सॼो ॻाईंदा एतिरो अचे थो सॼो ॻाईंदा बदीअ में भला ऐं महिनत हेॾड़ीअ ते हेॾो थी वियो। किथे मिसरी घटि को ॾिसनि सभु गॾु थी वञनि। जीअं जीअं प्रभु प्रेम वधंदो वेंदो, तीअं तीअं संसारी बंधन टुटंदा वेंदा। प्रभुअ में जीअं जीअं प्रेम वधंदो वेंदो नी,
त बंधननि खां पाण ई छॾाए छॾींदो आहे। असां हुन सां ख़ाली प्रेम करे ॾिसूं, हुन सां लिव लॻाए ॾिसूं, दिलि जोड़े ॾिसूं हुन सां, त पाण ई बंधन परे कंदो वेंदो आहे, पाण ई रस्तो कढी ॾींदो आहे। सतगुरु सिख के बंधन काटे, गुर का सिख विकार ते हाटे। असां विकारनि खां हटूं त उहो असांजा बंधन काटे। नाम हिक क़िस्म जो चकमक आहे, मगर कट लॻल हिरदो उन ॾांहुं छिकजी न सघंदो। गुरु शेवा सां मन जी कट लहंदी त पंहिंजो पाण उन तरफ़ छिकजी वेंदो। असांजे हृदय में कट लॻल आहे विकारनि जी, त ओॾे असां छिकजी नथा सघूं। न त नाम चए थो हिकु चकमक आहे, पाण ई जेकर छिकजी वञे त उहो वरी गुरूअ जे शेवा सां उहा कट लहंदी। बासण ख़राबु थी वेंदो आहे त कीअं हुन सां चिलकाईंदा आहियूं। त हे गुरूअ जी शेवा कंदासीं न त असांजो अंदरु साफ़ु थींदो वेंदो, अंदरि जेका मैल चढ़ियल आहे न उहा लहंदी वेंदी, पोइ नाम जो असरु पवंदो असांजे हिते। स्वार्थ जो त्याग कंदे त परमार्थ प्राप्त थींदई, पर कोई इहो ॾिसी हैरत में पइजी वेंदे त जिन पदार्थनि जो मन सां त्याग कंदे उन खां हज़ारुणा पदार्थ पंहिंजो पाण ई तुंहिंजे पुठियां पिया फिरनि था न संतनि जे पुठियां। पहिरियों उन्हनि त्याग करे छॾियो आहे, उन्हनि में मोह विझनि त माया अचेनि न। साईं चवंदा त माया संतनि जे चरणनि जी दासी हूंदी आहे, पुठियां पई फिरंदी आहे, त शल मूंखे स्वीकार कनि। छो जो उन्हनि पहिरियों त्याग करे छॾियो आहे माया जो, तॾहिं थी उन्हनि जे पुठियां फिरे। जेतिरो त्याग कयो अथनि हज़ारुणा, सची ॻाल्हि आहे न, हज़ारुणा पदार्थ संतनि खे मिलनि था। हा, दादी जन खे मुंडरी पातल हूंदी। पोइ हिकु दफ़ो साईं लाला राज चवनिसि था त सुंदरी हीअ मुंडरी सोनी अथई? त चयईंसि हा साईं सोनी आहे। चयईंसि पोइ इहा हरिराम खे ॾींदी आहे? दादीअ चयईंसि हा। तेॾी महिल ई लाहे खणी दादा हरिराम पासे में वेठा हुअसि, उनखे ॾिनई मुंडरी उहा। त उहा हिकु मुंडरीअ जो त्याग कयनि त दादी जन खे घणियूं मुंडरियूं मिलियूं। ईअं हज़ारुणा पदार्थ संतनि जे पुठियां फिरंदा आहिनि, उन्हनि खे उहा पदार्थनि जी पई न हूंदी आहे। हू पदार्थनि जो जेको उपाईंदड़ आहे उन खे ई पंहिंजो करे छॾियो अथनि, त पदार्थ छा कंदा हू। असां बि ईअं कयूं, हे पदार्थ जंहिं उपाय आहिनि उन खे पंहिंजो कयूं, पर असां इन्हनि पदार्थनि में बसि ख़ुशि थी विया आहियूं। न हुनखे ख़ुशि थींदा आहियूं रोज़ु ॿई ॼणी चवंदा आहियूं एॾो असांखे आहे, अहिड़ी मिशन कंहिंखे कोन्हे, पाण ॿिनी थिया केॾा सुख था चवां पई, इन में केॾा ख़ुशि लॻा पिया आहियूं। रोज़ इहा ॻाल्हि कयूं, असां केॾा ख़ुशि आहियूं, ख़बर ई कोन थी पई हेॾा कपिड़ा था धोपी वञनि। चवां पई इहो ई संतोष सुठो आहे, इन में ख़ुशि लॻा पिया त जेको आहे उहो घटि कोन्हे। सामान ॾिना अथई न ॾाढा ॾिना अथई, लाइक़ु ई कोन आहियूं, एॾा ॾेई छॾिया अथई असांखे, असां लाइक़ु आहियूं। केॾी तो असांजी संभाल करे, केॾी तो पर गोर लहे, जीअं जो तीअं थो लहे। तॾहिं बि जो असां चऊं त असांखे टाइम नथो मिले, केॾी महिल नाम जपियूं त पोइ त हद चवाइजे। केॾो टाइम हक़ीक़त में त बचे थो, कढूं त
असांखे उन जो यूज़ करणु नथो अचे टाइम जो, विञाए था छॾियूं। भई टाइम सभिनी खे आहे, केरु न चए त मूंखे टाइम कान्हे। जेको करिणो हुजे करे था सघूं, ख़ाली उधम कयूं। कढूं त टाइम त निकिरंदो थो अचे, हा। अलाए किथां थो निकिरंदो अचे। उहो ई त चवां जे थी न त बर्बाद थो हा थिए। बसि, पर असां उहो बर्बाद था करे छॾियूं। बर्बाद था करे हा। छॾियूं। बाक़ी टाइम सभिनी आहे। खे उहो ई ॾिनो अथई भॻवान, पोइ जेको जीअं में जंहिंमें कुझु करे। परसों त मैडम मिले पियो टाइम। कीअं पियो टाइम मिले, केॾो टाइम वधी पियो पए, ॾींहुं ॼण वॾो पियो हा। लॻे। सुबुह जो कम बि केॾा पिया थी वञनि। झटि वांदा पइजी वञनि। हेॾो कटरी बि आई, हा, आई। अंदरि आई पंहिंजे हा, करामत पंहिंजे टाइम मथां ई में बि, पर पाण खे उहो तरीक़ो अची वञे हिकदमि। कलाक कलाक वरी जो अचे न। रुअरियाण कंदा हा। आहियूं। हा सुबुह जो त इहो बि निकिरंदो आहे न, सुबुह जे टाइम ते कंहिंखे टाइम आहे अंदरां निकिरंदो थो अचे, पाण ध्यानु नथा ॾियूं। करामत ई आहे करामत। न। टाइम वधीक हूंदो। हा। बोले सतगुर देव भगवान की जय। रख मन प्रीत तेरे भुवसां, जियो सब खेल समझ सारो। रख मन प्रीत तेरे भुवसां, जियो सब खेल समझ सारो। भली रहो खेल के विच में, भली रहो खेल के विच में, पर रहो खेल खांचारो, पर रहो खेल खांचारो। रख मन प्रीत तेरे भुवसां, जियो सब खेल समझ सारो। रख मन प्रीत तेरे भुवसां, जियो सब खेल समझ सारो। आए जग में हथ कर तूं, पंहिंजे हथ में सचो बने तो। आए जग में हथ कर तूं, पंहिंजे हथ में। पंहिंजे धन बिना धनवान, पंहिंजे धन बिना धनवान। हम नहीं तो ॿियो साहूकारो, हम नहीं तो ॿियो साहूकारो। रख मन प्रीत तेरे भुवसां, जियो सब खेल समझ सारो। रख मन प्रीत तेरे भुवसां, जियो सब खेल समझ सारो। तू जने पाण वटे रखने, त औखीअ मेल कढी वठने। सचो जने पाण वटे रखने, त औखीअ मेल कढी वठने। भली हुजनि प्यासे तूं सवे, भली हुजनि प्यासे तूं सवे, पर न ॾींदो को उधारो, पर न ॾींदो को उधारो। रख मन प्रीत तेरे भुवसां, जियो सब खेल समझ सारो। रख मन प्रीत तेरे भुवसां, जियो सब खेल समझ सारो। सच्चे धन मां करे सच्ची कमाई, गरीबन जी करे दूर सदाई। सच्चे धन मां करे सच्ची कमाई, गरीबन जी करे दूर सदाई।
अमर जीवन
अमर थी वियो हुआ दादी जन अवतार हुआ धानी दिलदार अॼु दादीअ जो नालो अमर थी वियो अॼु दादीअ जो नालो अमर थी वियो शेवादारिनी जी कहिड़ी वॾाई आसीस संतन जी थींदी सदाई शेवादारिनी कयां कहिड़ी वॾाई आसीस संतन जी थींदी सदाई हुआ सदा भाग बहार हुआ समकन्या प्यार अॼु दादीअ जो नालो अमर थी वियो अॼु दादीअ जो नालो अमर थी वियो हुआ दादी जन अवतार हुआ दानी दिलदार अॼु दादीअ जो नालो अमर थी वियो अॼु दादीअ जो नालो अमर थी वियो दासीअ इहो भॼन बणायो प्रेम मंझाए पलव पारायो दासीअ इहो भॼन बणायो प्रेम मंझाए पलव पारायो जल्दी बेड़ो पार सभई मिली कयो जयकार अॼु दादीअ जो नालो अमर थी वियो अॼु दादीअ जो नालो अमर थी वियो हुआ दादी जन अवतार हुआ धानी दिलदार